दुरिहा रहिथस तीर मा जा रे, तीर मा जा, मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आप मन के दोस्त अनिकृति चौहान। मोर से मिले बर अउ मोर बारे में ज़्यादा से ज़्यादा जाने बर आप मन देखो न्यूज़ 36 के हमर प्रोग्राम, हमर पहुना प्रोग्राम, संझा 6 बजे, रात 8 बजे अउ 10 बजे। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र ग्राम पंचायत बघमार म पाछू करीब एक बछर ले हाई स्कूल के काम चलत हे, जेन ह 66 लाख रुपया ले बनना हे। फेर अतका रुपया होए के बाद भी स्कूल निर्माण म पूरा खराब मटेरियल ले काम कराए जावत हे। पाछू गर्मी के दिन म जोड़ाई होए हे, जेमा पूरा गर्मी म एको दिन पानी नइ डाले गए हे। साथ ही कॉलम म 16 एमएम अउ 12 एमएम के छड़ डाले गए हे। स्कूल के निर्माण कार्य म लाल गिट्टी ले कॉलम अउ छत ले ढलाई करे गए हे, जेकर लिए गांव के लोगन के द्वारा कई बार शिकायत करे गए हे, लेकिन अभी तक कोनो प्रकार के पीडब्ल्यूडी विभाग के अधिकारी द्वारा कोनो जांच नइ करे जाथे। अधिकारी मन अभी नींद म हवय अउ मुफ्त के रोटी खावत ऑफिस म कुर्सी टोरत बइठे रहिथे। साथ ही पीडब्ल्यूडी विभाग के अधिकारी अउ इंजीनियर के मिलीभगत ले ग्राम पंचायत बघमार म हाई स्कूल के निर्माण कार्य होवत हे। ग्रामीण मन के शिकायत के बाद पीडब्ल्यूडी विभाग के अधिकारी मन के ऊपर कोनो प्रकार के कार्यवाही नइ होवत हे। साथ ही हमन घलोक पीडब्ल्यूडी विभाग के अधिकारी ले बात करेन, त मीडिया के आघू पल्ला झाड़ दिस। पीडब्ल्यूडी विभाग के अधिकारी ह कोनो प्रकार के बात करे बर साफ मना कर दिस। ग्राम पंचायत बघमार में पीडब्ल्यूडी के द्वारा हाई स्कूल भवन का निर्माण किया जा रहा है, जिसमें अनियमितता बरती जा रही है। एकदम खराब मटेरियल, जिसमें गुणवत्ता नहीं है, उस टाइप के मटेरियल का उपयोग किया जा रहा है। उसमें लाल गिट्टी का इस्तेमाल किया जा रहा है। जैसे छड़ का भी इस्तेमाल किया गया है, तो उसमें पतला पतला छड़ भी लगाया है। जैसे 16 का होना चाहिए, उस जगह पर 12 का, 10 का इस्तेमाल किए हैं। कॉलम के राड भी पतला पतला लगाए हैं, जो कि नहीं होना चाहिए। वैसे में क्या है, उसमें बच्चों की भविष्य टिकी हुई है उन पर। और लेकिन इसमें क्या है, विभाग के अधिकारी जैसे पीडब्ल्यूडी के एसडीओ हैं, उसके इंजीनियर जैसे कंवर जी हैं, टाइम कीपर जायसवाल हैं, ये सब क्या है, एक साथ मिलजुल कर सबके मिली भगत से गुणवत्ता विहीन मटेरियल से निर्माण किया जा रहा है, जिससे मैं चाहता हूँ इस पर एक्शन हो, क्योंकि इनके ऊपर कड़ी कार्रवाई होनी चाहिए। पूरा लोकल छड़ डलत हे, 12-13 के, 12-16 के, ओमा पूरा लोकल छड़ डलत हे पूरा। कितना का डालना चाहिए? 16 का, 16 का होना, then 12 का डलत हे। आपके हिसाब से सही बनत हे कि गलत बनत हे? गलत बनत हे। गलत बनत हे। गिट्टी भी पूरा लाल गिट्टी है। कौन से गिट्टी से ढलाई होना चाहिए? ओमा तो काला गिट्टी डालना चाहिए। काला। अब देखे वाला बात ए हे कि पीडब्ल्यूडी अधिकारी अउ जिला प्रशासन कब नींद ले जाग के ए मामला म संज्ञान लेवत हे। लोरमी ले डिजिटल रिपोर्टर त्रिलोक कोसले के रिपोर्ट।